स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर लिया भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक करें, शेयर करें और चैनल पर नया बनी तो रोज ऐसा खबर देखे खातिर चैनल के भी सब्सक्राइब कर लें। पहिल का खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना चुम्मा दे दो सैनिटाइजर लगा के फुल ऑडियो सॉन्ग आज सुबह में 6:15 पर रिलीज होके वाला रहा, लेकिन कुछ कारण बस ए गाना के रिलीज नहीं कल गई। हालांकि कंपनी की ओर से हमनी के अभी कोनो खबर नहीं मिलल, जैसे ही कुछ जानकारी मिली हम आप सभी के बता दें। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला कल्लू के ओर से, जिनकर गाना संडे के शादी मंडे के विदाई फुल वीडियो सॉन्ग के शूटिंग कंप्लीट हो चुकल बा और एकर शूटिंग के वीडियो भी हम अपना चैनल पर अपलोड कर दिले बनी, जौना के आप सभी जाके देख सकतनी। ये गाना के वीडियो आप सभी के बीच में जल्द ही आदिशक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर जाई। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर गाना माला अइह शिवाला पर फुल ऑडियो सॉन्ग प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा। आप सभी के बता दी कि ये प्रमोद प्रेमी जी के पहिलका सावन के गीत बा, जौना कि आप सभी चाहें तो प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट पर जाके देख सकतनी। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जे कि बहुत दिन से मुंबई में फंस गए रहे हैं और काल अपना गांव छपरा लौट चुकल बड़े। आप सभी के बता दी कि खेसारी जी के बाकी गाना के वीडियो के शूटिंग उनका गांव में ही कईल जाई, ऐसा जानकारी हमनी के मिलल बा, जौना के कुछ तस्वीर आप सभी स्क्रीन पर देख सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट खाटी गायक व अभिनेता समर सिंह व अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना कमरिया को टच करने ना दूंगी फुल ऑडियो सॉन्ग समर सिंह ऑफिशियल के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही तो जाके सुन सकतानी। छठा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेता राकेश मिश्रा के ओर से, जिनकर गाना बिहार में आपका स्वागत है फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतानी। सातवां खबर निकल के आ रहा बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना नैहर के दिहल ह छागल फुल ऑडियो सॉन्ग आकाश मिश्रा म्यूजिक ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही तो जाके सुन सकतानी। आठवां और आज के आखिरी खबर निकल के आ रहा बा अभिनेता यश मिश्रा व निधि झा लुलिया के ओर से, जिनकर फिल्म इच्छाधारी नाग के गाना जबले सांस रही फुल वीडियो सॉन्ग एंटरटेन म्यूजिक भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतानी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल हुई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगल तो लाइक करी, शेयर करी, कमेंट करी और रोज ऐसा खबर देखे खातिर हमनी के चैनल के भी सब्सक्राइब कर ली। हम आप सभी खातिर रोज ऐसा खबर लेके आवत रहे हैं।